लाड़काने शहर के एन 200 IPS 11 ते मुश्तमिल शाह मोहम्मद हाई स्कूल पोलिंग भरिसां सियासी पार्टियुनि जे ॿिनि कैंपनि वटि क्रेकर धमाको थियो आहे, जंहिंजे नतीजे में 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। धमाके सबबि इलाइक़े में ख़ौफ़ विरास छाइजी वियो आहे। माण्हुनि में भाॼ पइजी वई। इतला मिलण ते रेंजर्स ऐं आर्मी जे जवाननि पहुची इलाइक़े जो सर्च ऑपरेशन कयो, जंहिंखां पोइ पोलिंग वारो अमल कुछ देर लाइ बंदि करायो वियो। धमाके में ज़ख़्मी थियलनि खे चांडगा इस्पताल मुंतक़िल कयो वियो। DIG लाड़कानो जावेद अकबर रियाज़, SSP लाड़कानो शबीर अहमद सेठार समेत आर्मी तोड़े रेंजर्स जे ऑफिसरनि पारां वाक़े वारे हंध जो मुआइनो कयो वियो। DIG लाड़कानो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त धमाके में 5 ॼणा ज़ख़्मी थिया आहिनि। क्रेकर धमाके बाबति वधीक जांच करे रहिया आहियूं। ज़हीर अबड़ो, ऑनलाइन इंडस TV, लाड़कानो।